राम राम सा। आज मैं तने काती रे महीने, काती नावो तो तुलसी माँ री बात मैं तने हुणाऊं आज। तो आप तुलसी माँ री बात जरूर हुणजो। तो कई एक गांव रे मायने एक सेठ रहता, एक सेठ रहता, उन सेठ रे दो लड़का हता, दो लड़का होता, एक छोटो लड़को तो अनपढ़ होतो, अने बड़ो लड़को होतो जको वो आपरे पढ़ियो लिखियो, नौकरी लागोड़ी, अने बहुत ही घमंडी होतो मन में, अने छोटो लड़को होतो, तो वो लड़को आपरे कई समझदार होतो, बहुत समझदार होतो, अने आपरे घर गृहस्थी आपरे सबरी ध्यान राखतो। तो एक समय कई है, छोटे बेटे रो ब्याव कर दियो, छोटे बेटे रो ब्याव कर दियो, अने मोटोड़ो बेटो है जिको वो आपरे नौकरी जावे, तो उने लारे लुगाई है जिको बाई पढ़ी लिखी होती, पढ़ी लिखी होती, बड़ी घमंडी होती, बड़ी घमंडी होती। तो उने कई है कि घर में घणी माया होवे, जण पछे कई है छोटा मोटा उने दा आवे कोनी। तो वा आपरे देवर री देरोणी री राखती कोनी। अन उनी माँ है जको बा है आपरे छोटोड़े बेटे री हली राखती, मोटोड़े री इती राखती कोनी, क्योंकि मोटोड़ो बेटो बढ़ोतरी हली करतो, घमंडी रहतो, जण बा आपरे छोटो बेटो गरीब होतो, जण बा गरीब री साथ देवती, गरीब रो साथ देवती, नी बा यूं करते करते वो हेठ रे घर में कई एक तुलसी रो होतो पौधो, तुलसी रो पौधो होतो, जण बा छोटी बहू आई, तो उन तुलसी री सेवा करण ढूकी। काती रो महीनो आवे जण काती नावे, तुलसी री सेवा करे, दियो करे, तुलसी री बात हुणे, कहानी केवे, हजस करे, तुलसी री सेवा करे, सेवा करे। वा मोटी बहू है जको वा आपरे घमंडू भरोड़ी जे कोई सेवा करे न कोई काती नावे न की को करे नी, वा आपरे देरोणी ने ताना हुणावे, थारे बाप थने की दायजो दीनो कोनी, ओ तो हैंग मारे पापा ने दियोड़ो है, ओ मारी चीज मारे धणी ने लायोड़ी है। तो वा आपरे घमंडी घमंड करे, तो उनो धणी तो यार नौकरी में जावे। हाँ, छोटो बेटो है जको वो आपरे एवड़ सरावे ने मजूरी करे छूटी ने आपरे घर पोरियो सलावे, सलावे ने बा यूं करते करते बड़ी बहू है जको घमंड करती करती कह्यो के वो तो घर तो हैंग मारे धणी रो बनायोड़ो है के मारे धणी के लेन आवे नौकरी में पइया जणो के मारे धणी रो घर बनायोड़ो है जको तू के इन तीन तणा रो झूंपड़ी है, थारे तो तू झूंपड़ी पोती आवे के अनपढ़ है जको के थारे धणी तो की कमायो कोनी के। जको वा छोटी बहू ने झेला दी झूंपड़ी, अन आप ले लियो महल होतो जको आप ले लियो, अन वा आपरे महल में रेवे। अन वो तुलसी रो पौधो होतो, तो उन महल है, जो महल में रेवे, जको महल में ही रह गयो। अन वो तो आप जेठोणी री पोती आ गयो, अन देरोणी री पोती आयो कोनी। तो उन महल रे में वा जेठोणी रेवे घमंडी, तो तुलसी में पाणी कुण नोवे, कुण नोवे न कुण तुलसी री पूजा करे। पहला देरोणी भेळी रेवती जण तो पूजा करती, पसे जको जेठोणी आपरे घर ले गई तुलसी रो पौधो, जण हमें कुण सेवा करे तुलसी रो पौधो, वा तो करे कोनी जेठोणी तो, वा करे कोनी, करते करते सेवा करो जण हरिया भरिया रेवे, हाँ, नी जण वा तुलसी तो हूक गई। जण एक दिन देरोणी कहे, जीजी, यूं करो के तुलसी रो पौधो के मने दे दो के उखाड़न के, जक मैं के पूजा करूं के। तो देरोणी जेठोणी है जे कह्यो के हां भले ले जिया के, मारू तो के वैसे ही पाणी पाईजे कोनी, कणो पाऊं के, मारे तो के खुद रे ही घणी काम है। तो वा देरोणी आपरे घर लिए ही पौधो, अन बढ़िया गमले में पौधो लगा दियो, लगा दियो अन बढ़िया पाणी नोवे न सेवा करे उने पौधे री, भाई तुलसी माँ री सेवा करे न दिया करे न कहानी हुणे न हजस करे न काती नावे, सुबह उठ न हिनो नपाड़ो काती ना, दियो करे, तुलसी री बात हुणे, सेवा करे। बा यूं करते करते थोड़ा दिन भाई तुलसी तो हरी भरी होगी, तुलसी हरी भरी होगी, न वा उने तो भाई आपरे सही करे तुलसी। यूं करते करते वा एक दिन जेठोणी कह्यो के भाई इने तो के घर में की है ही कोनी के। हाँ, के आ तो तुलसी री सेवा भाई पौधो लेन गयो बस के इने तो के घर में घणी घणी के होले होले करते उने कई है के देरोणी घर में होले होले धन आवण ढूको। ने धन रे, कई रे धणी है जको बारे जावे मजूरी माथे तो उने मजूरी घणी घणी मिले, एक निवड़े को जे दूजो काम तैयार रेवे, तो उन देरोणी रे भाई तुलसी माँ हावळी ज करे। हाँ, जेठोणी रे जको धणी नौकरी होती जको उठे कुणी धोखाधड़ी नौकरी में हटा दियो। हाँ, उने होले होले बा घर रे माया होती जको होले होले माया है जको हंटीजन ढूकी, माया कम पड़न ढूकी, घर रा ठीकरा बेच दिया, बेच बेसानी भी खा लिया, पण उमारे घर में कसलो ही है। तो यो करते करते एक दिन जेठोणी ने री आई के भाई मारे देरोणी रे घर में तो की होतो ही कोनी, अने इने होले होले घर करते के इने घर में धन कटू आयो के, आ कटू लेन आई के। जो के जेठोणी, देरोणी जान के जेठोणी के हे देरोणी, के थारे के घर में इतो के धन कीकर हुयो के? तो के भाई हूँ तो मारे तुलसी माँ री पूजा करूँ, जको तुलसी माँ मारे तमारे घणी सहाय करे, जको मारे तमारे घर में है के घणी घणी है के। तो उणने जेठोणी ने री आई के आज हमें के जाई हिनोन करने। आज के देरोणी जाई के गंगा रे घाट माथे हिनोन करने, के सुबह बेगी उठ जन हूँ लारूं जान के तुलसी उखेड़न फेंक देऊं के, जको पसे कठूं के पूजा करी के। तो वा हिनोन करने वा सुबह देरोणी गी न के जेठोणी लार पड़ी जको तुलसी माँ ने उखेड़न आगी नोकन आगी। आगी नोकन आई न के वा भाई हिनोन करन पासी आई, सेवा करन ढूकी न तुलसी उखड़ी उखड़ी पड़ी। तो या आपरे देरोणी मन में सोच्यो कोनी के भाई माई किणी उखोड़ दी होला के। तो वा आपरे के भाई माजी, मारा तुलसी के कुण उखोड़ी के? तो के बेटा मैं तो किणी देख्या कोनी, के ठा कुणी उखोड़ी के। तो वा आप देरोणी आप कई को कहो, ले तुलसी माँ रो नों न बेगी आपरे के हे तुलसी माँ, के थे के मारी रक्षा करजो के, मारे तुलसी के पौधो है जको कोई उखोड़ दियो के, तो थे मारी के लाज राखजो के। तो तुलसी माँ कई करियो, उण पिलंग रे ओली दोली चारों ही खूणों में पागों में उगी, चारों ही खूणों उगी न के वा आपरे सुबह उठे न आपरे हिनोन हपाळो करन तुलसी माँ रे चारों ही खूणों जान पूजा करे न बात कह देवे न आपरे कमरे आडो दे दे पाछो, आडो दे देवे। देरोणी जेठोणी जोणियो के भाई मैं इने के तुलसी के उखोड़ नोक दी। आ कहती के हूँ तुलसी माँ रे के पूजा नी करूँ, तो के भोजन ही को करूँ नी न के मैं तो के कीं काम ही को करूँ नी। तो के हमें के कीकर, मैं तुलसी उखोड़न फेंक दी के, हमें आ के भूखी रेवे के, आज मैं जान पूछूं के। तो कह्यो के हे भाई देरोणी, के थू के तुलसी री के पूजा करियो, पहला रोटी को जीमती न के हमें कीकर जीमे के? के कठे जीजी, मैं तो के तुलसी माँ रे के कणो पूजा करी के, पूजा करियो टाल मैं जीमू ही कोनी, तो मैं के जीमी ही कोनी, हमें मैं पूजा करी के। तो के तुलसी है तो कोनी थारे घर, तो के थारे घर तुलसी है तो कोनी के, तू केनी पूजा करे न केनी के नी करे के? तो के मारे पिलंग में, मारे कमरे आडो खोलन देखो, मारे पिलंग रे माथे देखो के चारों ही के खूणों में के पागों माथे मारे तुलसी रे पौधा रिया के, ते हूँ तो मारे घर में ही पूजा करूँ न के मारे जीम लूँ रोटी के। तो वा देख्यो के आज हमके हिनोन करने जाए जन के हमके हूँ के इण तुलसी ने भले उखोड़न फेंक देऊँ के पछे आ कठूं पूजा करी के। तो वा दूजोड़े दिन भले वा हिनोन करने गी न के वा तो जेठोणी तो आई जको लारूं भले वा तुलसी रे पौधा उखेड़न फेंक दिया। उखेड़न फेंक के बाहर निकल ढूकी न ओ के आंधी होगी। तो आंधी उड़ी, वा असारे असारे वा आपरे घर पहुंची। असारे घर पहुंची न बा हिनोन करन आई न के धके आई न के भाई पौधा तो उखड़ियोड़ा पड़िया। उखड़ियोड़ा पड़िया जन उण कह्यो के भाई मारे माजी, के मारे के पौधा कुण उखेड़िया? के बेटा मैं तो किणी आयो गयो देख्यो नी, अन पौधा के ठा किणी उखेड़िया के। तो ई वा मन में आपरे री नी करी, मन में री नी करी, वा ले तुलसी माँ रो नों आपरे न काम करन ढूकी। काम करन ढूकी न थोड़ी देर जको जेठ रो छोरो आयो बोलावने के काकी, मारी माँ रे के कई हुयो, मम्मी रे के दिखे नी आंख्यों मूं के, जको के थे हालो के। तो वा दौड़ी दौड़ी गी। उणने मन रे मांय कोई पाप होतो कोनी, बा जाणे भाई मारे जेठाणी रे मांय आ कष्ट कीकर हुई, जन बा दौड़न गी। जान कह्यो के भाई जीजी, कई होयो के थारे के? तो के मने तो के आंख्यों में दीहे कोनी, तो नी दीहे तो वा आपरे घर लेन आगी। घर लान आपरी सेवा चाकरी करे, आपरी जेठाणी री, अन टाबरों री करे। अन उण धणी रे है जको नौकरी हूँ हटा दियो, जको वो धणी गरीब होयोड़ो घरे आगो, फाटोड़ा कपड़ा पहरियोड़ा, क्यों तुलसी माँ रा गोपिया। तो वा यूं करते करते वा सेवा करी। पाछे वा कह्यो, जेठोणी कह्यो के जेठोणी रे मन में यूं बात आई के भाई मैं इने के कितो के इने दुख दियो के तोई के मारे दुख रे मांय के मारे देरोणी आडी आई, अन मैं मारे देरोणी री पीठ पीछे के कितो के इने दुख करियो, तुलसी उखेड़न फेंक दी मैं कई के, जको के मने के देरोणी के हमें आडी आई मारे के। तो वा कह्यो, हाथ जोड़न कह्यो के भाई देरोणी, जको मैं थने दुख दियो के जको मने माफ कर, इण वास्ते के मैं आंधी हुई के मैं थारे के तुलसी रो पौधो है जको मैं उखेड़न फेंक्यो दो तीन बार, वो है मैं इज फेंक्यो, पहला फेंक्यो तो मैं इज फेंक्यो के जको मने माफ कर के। जण के भाई मने माफ, थाने के जेठोणी माफ कर देऊं, पण के पहला हाथ जोड़ो तुलसी माँ रा के, हूँ तो मारे ठेठ हूँ ही मोटी, नैनी मोटी हुई, तुलसी री पूजा करती, काती नहावती, तुलसी री बात केवती, सब देवता रो नाम लेवती, सुबह उठती बेगी, विष्णु भगवान री कथा हुणती, महादेव जी री कथा हुणती, तुलसी माँ री कथा हुणती, पाणी नोती, बड़ पीपळ हींचती। जण मने तो मारे देवी देवता है, मारे तो लाज राखी जण मने तो मारे के घणी अन्न धन दिया के, अन मैं तो मारे किनी की बुरो करियो नी। तो के के मने के एड़ो उपाय बताओ जको मने आंख्यां ऊं दिखण ढूक जावे। जण बस वा देराणी हाथ जोड़िया आपरे तुलसी माँ ने के, ए तुलसी माँ, मारे जेठाणी भोली होती ने करियो जो गुनो कर दियो, हमें मारे जेठाणी ने आंख्यों दो के, जको के हमके काती आए जण मारे जेठाणी ने नवाणू के। जको के देराणी कहो भाई थे के बबीसा के थोरा हाथ हूँ के पाणी नो दो तुलसी में, जको के तुलसी हरी भरी हो जण थोरे आंख्यों खुल जाई के। तो के वा देराणी आपरे दियो कलश भरन ले जान जेठाणी आपरे तुलसी माँ में नो दियो, नो दियो ने वो नोयोड़े पाणी ला ला आंख्यों लगावे ने के वा आंख्यों उन्ने खुल गई। आंख्यों खुली जण पसे के तुलसी के देराणी के भाई बबीसा हमके तो के मारे के केणे थने आंख्यों दीदी ने हमके के थे के तुलसी माँ री पूजा नी करो तो के भले थे आंधा हो जाओ के। के नहीं के हमके काती आज मूं ही हिनोन करूँ, तुलसी री पूजा करूँ के, जको मने के आंख्यों दीनी तुलसी माँ। तो भाई बेर ती काती आई न के भाई आपरे काती नाई जेठाणी, काती नावे देराणी जेठाणी दोई भेळी काती नावे, तुलसी री पूजा केवे, पूजा पाठ करे न दिया करे न अरज करे न बातों केवे न आप पूजा पाठ करे तो उन आप दोई देर जेठाणी आपस में संपत्ति होगी। अन घर में ही कई कमी को री, धरणी रे पासे नौकरी लागी। अन उन घर में होतो जी पासो धन हो ढूको। जण कहो के हे माँ तुलसी, काती रो महीनो आवे जण आपरे मैं जरूर पूजा करूं, अन आपने मैं जरूर के कहानी हुणूं, बात बतौलियो केऊं, बड़ पीपल हींसूं। जेठोणी कहो, जण वा देरोणी कहो के भाई, मारे के जेठोणी ने रूठा जड़े किनी मती रूठजो। आ सा मारे तुलसी माँ री बात होती, अन आप तुलसी माँ री बात आप जरूर हुणजो। काती रे महीने तुलसी री बात केवड़ी घणो फल मिले, अन पाणी नोवो तो घणो फल मिले, बड़ पीपल हींचो, काती नोवो देणो, तुलसी दियो जरूर करनो बात केन। तो सा राम राम सा।